यलया जल हरिसिद्धि त्रिशक्ति भवानी या जात्रा कोचागुदु दे दशा फागु पुनि खुनु हरिसिद्धि भवानी या जात्रा जुगु ख त्रिशक्ति भवानी या जात्रा या छोले निगुम द्यापिनिगु पुचया तान्त्रिक जल प्याख निचि यङ्क किनिगु चलन्दु सुथ निसे द्यात स्थानीय लाछि कुहा बिचाका द्य प्याख हुइका सुरु या व जात्रा न्हेगु ख थुगु जात्रा शङ्कराचार्य महर्जन जात्या स्थानीय बासिया त द्यपाला कठ लेया पूजाया व्यवस्था यागु परम्परा न्याकु बुख नापा नापा यमरी पुनि खुनु निसे स्वला तक केना फागु पुनि खुनु कोचागेगु खसा ठौकने निनु यमरी पुनि वो फागु पुनि खुनु जक केना वया चंगुदु जल प्याख कोचाका बनी पञ्च बलिन बिगु याई त्रिशक्ति भवानीया छिन्निदया जात्रा जुगु इले धौख्य पन्ती व पशुपति लगायत स्वनिगया थिथि थासे यङ्का चल प्याख केनिगु चलन्दु धौख्यले चोपी स्थानीय बासितेस त्रिशक्ति भवानीया त कुलदेवी या कथ पूजायै थुसी जल देशे हरिसिद्धि त्रिशक्ति भवानीया छिन्निदया सिद्धि दमेगु पर्व ह्याना चङ्गुदु थुसी जल प्याख दोलखा तकन केनिगु तयारी चुया चङ्गुदु हरिसिद्धि भवानी गुठी जल प्याख या नीति ग्वाली याना वया चङ्गुदु थो प्याख या त नेपाया नापाङ्गु फापा पुया तगु द्य प्याख कथ इतिहास निथना तगु Oh, no.